नमस्कार त स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के खबर बा भोजपुरी हिट मशीन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव जी के बारे में। आप सब जानते बानी कि उनका लगातार बैक टू बैक धमाका हमेशा ही आते रहेला और वही धमाका के बारे में आप लोगन के बतावे आ रहल बानी। सबसे पहले तो आप लोगन के बता दी, आप लोग काल एगो टीजर देख लो कम जोना के नाम रहे पग घुंघरू बांध, जो कि सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर रिलीज हो रहे। उहे गाना के जोन वीडियो बा वो 20 तारीख के रिलीज़ होके वाला बा सारे गामा हम भोजपुरी पर सुबह 11 बजे। लेकिन वो गाना के लेके कुछ अलग आप सब खातिर बिहान आ रहल बा। जी हाँ, एकर अनाउंसमेंट हो चुकल बा। जोन गाना बा एकर टीजर आप लोग देख लेनी, वीडियो जोन बा फुल वो आप लोगन के देखे के मिली 20 तारीख के, और बिहान यानी कि 18 तारीख के आप सब खातिर जौन सारे गामा कंपनी बा उ लेके आ रहल बाड़ी ई गाना के ऑफिशियल ट्रेलर। जी हाँ, जो कि आप लोगन के जौन एक्साइटमेंट बा ओके और भी ज़्यादा बढ़ा दी और ओकर लेवल और भी ज़्यादा हाई कर दी। तो तैयार हम आप लोग बिहान यानी 18 अक्टूबर 2021 के सुबह 11 बजे सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर फुल वीडियो ट्रेलर आ रहल बा खेसारी जी के गाना जोना के साथ में शिल्पी राज गौले बाड़ी पग घुंघरू बांध। जी हाँ, गाना हम सुन ले बानी, ऑडियो में आप लोग भी सुनम जरूर और बताएं कि आप लोगन के कैसन लागल। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद जय भोजपुरी। चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। प्रणाम।